अस्सलाम वालेकुम नाज़रीन। पिछले 5 सालों के सुपरहिट ड्रामास में से आज आपकी पसंद के सुपरहिट ड्रामास आपको दिखाएंगे। तो कमेंट सेक्शन में आप बताइएगा कि आपको हमारी ड्रामास की कैटेगरी कैसी लगी। वीडियो स्टार्ट करने से पहले चैनल को कीजिए सब्सक्राइब ताकि आने वाली वीडियोस का नोटिफिकेशन आपको बर वक्त मिलता रहे। ड्रामा सीरियल दीवानगी। दीवानगी ड्रामा फोर्स मैरिज पर मबनी एक सुपरहिट ड्रामा है जो जियो टीवी पर दिखाया गया। इसमें हीरो के तौर पर अमीर तरीन सुल्तान दुरानी को, जो हकीकत में विलन बन जाता है, एक कम हैसियत लड़की नगीन थप्पड़ मार देती है। बाद में सुल्तान दुरानी को ये थप्पड़ गुस्से में मुब्तला कर देता है और इसका नुकसान नगीन को उठाना पड़ता है। सुल्तान दुरानी नगीन को मोहब्बत के जाल में फंसाकर उससे मारे गए थप्पड़ का बदला लेने के लिए हर हद पार कर देता है, जिसमें नगीन को अगवा करवाने से लेकर नगीन के बहनोई को पैसों का लालच तक शामिल हैं। ये ड्रामा उन लड़कियों के लिए एक सबक है जो मोहब्बत के जाल में फंसकर अपनी ज़िंदगियां तबाह कर देती हैं, जिसका नुकसान बाद में खुद और पूरे ख़ानदान को उठाना पड़ता है। दीगर कई मसले भी पैदा हो जाते हैं जिनमें लोगों के ताने और रिश्तेदारों के जुल्म सरे फहरिस्त हैं। ड्रामा सीरियल हैवान। हैवान एक ब्लॉकबस्टर सीरियल है। हैवान में मरकज़ी किरदार हमीद फैसल कुरैशी निभा रहे हैं और मारूफ अदाकारा इफ़्फ़त उमर ड्रामे में उनकी बीवी बनी हैं। इस ड्रामा सीरियल की कहानी हकीकत से ज़्यादा मुख्तलिफ नहीं। कहानी में 11 साला बच्ची मासूमा को दिखाया गया जो कि हमीद की बेटी की दोस्त है, पड़ोस में ही रहती है। हमीद उसे अपनी हवस का निशाना बना देता है। अपना जुर्म छुपाने की कोशिश में बच्ची की जान ले लेता है। ये वाक़या उस वक्त पेश आता है जब हमीद की बीवी और बच्चे घर में मौजूद नहीं होते। जब घंटों गुजर जाने के बावजूद बच्ची अपने घर वापस नहीं लौटती तो उसकी वालिदा सवेरा नदीम ढूंढते ढूंढते हमीद के घर आ पहुँचती हैं। ताहम हमीद उन्हें बताता है कि उनकी बेटी मासूमा वहाँ आई ही नहीं है। ड्रामा सीरियल दिल मोम का दिया। दिल मोम का दिया दिल को छू जाने वाला ड्रामा है। दिल मोम का दिया की कहानी एक घराने की है जिसमें संजीदा मिजाज धेर उम्र के भाई अफजाल की शादी के लिए बहनें रिश्ता तलाश करती हैं, लेकिन उसकी शादी कम उम्र मगरूर लड़की उल्फत से हो जाती है। उल्फत को किसी खूबरू शहजादे की तलाश होती है, ताहम वो अपने वालिदैन की पसंद से एक अधेड़ उम्र शख्स अफजाल से शादी कर लेती है। ड्रामे के मरकज़ी किरदार अदाकारा नीलम मुनीर और यासिर नवाज हैं, जबकि दीगर कास्ट में हिरा सलमान, कवी खान, इमरान अशरफ, निदा मुमताज़, इरम अख्तर और दीगर शामिल हैं। ड्रामा सीरियल इश्किया। सुपरहिट ड्रामा इश्किया में बदले की कहानी है। ड्रामे की कहानी 3 कैरेक्टर्स हमज़ा, हमना और रूमी के गिर्द घूमती है। हमज़ा हमना से प्यार करता है, लेकिन उसकी कहीं और शादी तय होने पर बदला लेने के लिए उसकी बहन रूमी से शादी कर लेता है। लेकिन सितम ज़रीफ़ी ये कि उसे बाद में रूमी से प्यार हो जाता है, जो उसकी असलियत जानने के बाद उसे छोड़ देती है। ड्रामे में हानिया आमिर, रमशा खान और फ़िरोज़ खान की एक्टिंग काफ़ी जानदार थी, जबकि इसका OST भी काफ़ी ज़्यादा मकबूल हुआ। आसिम अज़हर की आवाज़ में इस गाने को यूट्यूब पर ही सिर्फ 1 करोड़ के करीब देखा गया। फिल्मों और सीरीज़ की रैंकिंग की आलमी वेबसाइट IMDb के मुताबिक इश्किया को 93% लोगों ने पसंद किया, जबकि वेबसाइट पर इसकी रैंकिंग 7.8 रही। ड्रामा सीरियल यूं तो है प्यार बहुत। ड्रामा सीरियल यूं तो प्यार बहुत की स्टोरी रोमांटिक और इंटरेस्टिंग है। एक लड़की जो एक करियर ओरिएंटेड शख्स से प्यार कर बैठती है, उसको फॉर ग्रांटेड लेता है। लड़की एक अलग प्लान करती है। नाजी के दिल में क्या है यह आपको शॉक्ड कर देगा, लेकिन उसे सोचना चाहिए कि वो वही कर रही है जो माजी में एक औरत ने उसकी माँ के साथ किया था। आयमा पर ज़ैन का सच खुला तो अकल आ गई। ट्विस्ट बहरहाल अच्छे हैं। अफान वहीद अच्छा एक्टर है, पर सिंगर के तौर पर अच्छा परफॉर्म नहीं करता। ड्रामे के गाने की रिकॉर्डिंग वाले सीन होते हैं तो वो बहुत ही आर्टिफिशियल लगता है। ड्रामा सीरियल चौराहा। चौराहा एक सुपरहिट सीरियल है। ये जियो टीवी पर देखा जा सकता है। ड्रामे में दिखाया गया कि एक नौजवान और मासूम लड़की जोया को जुनैद के घिनौने जुर्म का निशाना बनने के बाद बहुत सी मुश्किलात का सामना करना पड़ता है। एक मिडिल क्लास घर से ताल्लुक़ रखने वाली जोया नौजवान और भोली लड़की है जो अपने बाप की मौत के बाद माँ और खाला के साथ रहती है। जोया की वालिदा शीरीन की ख्वाहिश है कि उनकी बेटी अपनी तालीम मुकम्मल करे और ख़ुद मुख्तार हो, लेकिन वो फेसबुक की दोस्तियों में पढ़कर ख़ुद को अगवा के मोड़ तक ले जाती है। ड्रामा सीरियल साया। साया जिसके 2 सीज़न नशर किए गए, ये एक इमोशनल ड्रामा है। ये वजी सहर की तहरीर है जिसे समी सानी ने डायरेक्ट किया। ड्रामे में मशल खान, मोमिना इकबाल, मारिया नकवी और दीगर शामिल थे।
پہلے سیزن میں دکھایا گیا کہ صالح کی 2 چھوٹی بیٹیاں ہیں، جبکہ صالح کی ساس عتیقہ اپنی بہو سے صرف بیٹا چاہتی ہے۔ بدقسمتی سے جب بیٹے کی پیدائش ہوتی ہے تو بچے کی جگہ ہسپتال میں بچی رکھ دی جاتی ہے۔ اب ان 3 بیٹیوں کو اپنے گھر کا بوجھ سمجھنے والی صالحہ کی ساس عتیقہ اپنی بہو پر کالا جادو کروا کر اسے قتل کرا دیتی ہے۔ صالحہ کی موت کے بعد اس گھر میں ڈر اور خوف کا سایہ بڑھنا شروع ہو جاتا ہے۔ ان بیٹیوں کا باپ راشد اپنی ماں کے مسلسل دباؤ میں آ کر دوسری شادی کر لیتا ہے، لیکن سوتیلی ماں بچوں کے ساتھ ساتھ ساس پر بھی بے رحم مظالم ڈھانا شروع کر دیتی ہے۔ دوسرے سیزن میں کہانی مزید ایموشنل ہو گئی۔ آپ دیکھنے کے بعد یقیناً مزید سیڈ ہو جائیں گے۔ ڈرامہ سیریل عشق لا ہم ٹی وی کی پیشکش ہے۔ یہ ہائی ریٹنگ لے کر کامیاب ترین رہا۔ کہانی کا محور اس کے ٹائٹل عشق لا یعنی کہ عشق کی نفی سے پتہ چلتا ہے۔ اس ڈرامے کے 3 لیڈ رولز ہیں اور یہ کہانی ان تینوں کی زندگی سے پردہ اٹھاتی ہے جو ہر لحاظ سے ایک دوسرے سے مختلف ہیں۔ سجل علی نے شنایا کا رول پلے کیا جو ہمدرد، بہادر خاتون صحافی اور ایک سوشل ورکر ہے۔ آذان سمیع خان نے اذلان کا رول پلے کیا جن کا تعلق ایلیٹ کلاس سے ہے، لیکن وہ کامیاب بزنس مین ہونے کے ساتھ ساتھ ایک خود پسند، مغرور اور خدا پر یقین نہ رکھنے والا نوجوان ہے۔ اذلان اور شنایا کا تعلق دوستی سے شروع ہو کر محبت، شادی اور آخر میں عشق میں تبدیل ہو جاتا ہے۔ تیسرا اور میرے نزدیک سب سے اہم یمنا زیدی کی جانب سے کیا گیا رول تھا جو ان کے جدوجہد کی عکاسی کرتا ہے۔ معاشرے میں نچلے طبقے سے تعلق رکھنے کے باوجود اپنی محنت اور خلوص سے کامیابیوں کی منازل طے کر لیتے ہیں۔ ازکا نے اپنے شفاف دل، خدا پر پختہ یقین اور بے لوث محبت سے بہت سارے لوگوں کو امپریس کیا۔ ڈرامے میں آپ دیکھیں گے کہ بعض اوقات آگے بڑھنے کے لیے انسان کو صرف اچھے مینرز کی ضرورت ہوتی ہے۔ شنایا کی موت، ازکا کا ڈاکٹر بننا، پھر اذلان سے کاغذی نکاح اس کہانی کے اہم موڑ تھے۔ ڈرامہ سیریل دراڑ ایک سپر ہٹ ڈرامہ ہے۔ دراڑ میں عمار خان، سید جبران، مومل شیخ مرکزی کرداروں میں رومانٹک سسپنس میں ہیں۔ ڈرامے کا فیمیل لیڈ رول عمر خان نے کیا جو اپنے آپ کو ایک اہم فیصلہ کرنے کے دوراہے پر باقی ہے جب ایک کامیاب بزنس مین شہیر یعنی کہ سید جبران اپنی ہچکچاہٹ کے باوجود اس سے شادی کرنے پر اصرار کرتا ہے۔ تاہم ارہا کی خوش قسمتی کا یقین اس وقت سچا ثابت ہوتا ہے جب شہیر اپنی کزن سجل یعنی مومل شیخ کے ساتھ افیئر چلانے لگتا ہے، جہاں ارہا اپنے خاندان کی مالی مدد کرتے ہوئے اپنی ٹریڈیشنز پر قائم نظر آتی ہے، وہیں سجل ان مردوں کی توجہ سے انجوائے کرتی نظر آتی ہے جو اس کے پسند کے طرز زندگی کی خواہش کو پورا کر سکتے ہیں۔ یہ ڈرامہ سیریل آپ کو ٹی وی سے باندھ کر رکھے گی۔ ڈرامہ سیریل میرے ہم سفر ڈرامہ ایک بہترین ڈرامہ ہے جو ہم ٹی وی پر نشر ہو رہا ہے۔ اس میں اولاد کی حساسیت، ماں باپ کا اولاد سے محبت کرنے کی بجائے انہیں آسائشیں دینے پر مبنی ہے۔ حالہ جس کے ماں باپ بچپن میں ہی اس سے چھوٹ جاتے ہیں، باپ بیرون ملک دوسری شادی کر لیتا ہے جبکہ ماں فوت ہو جاتی ہے، وہ تایا تائی اور دادی کے پاس پاکستان رہنے لگتی ہے۔ تائی اس پر بہت زیادہ ظلم کرتی ہے، وہ شادی نہیں کرنا چاہتی بلکہ اپنے باپ سے ملنا چاہتی ہے، لیکن پھر بھی تائی اس کی شادی طے کر دیتی ہے۔ اس کے بعد تائی کا بیٹا اس شادی کو ختم کر دیتا ہے، خود نکاح کر لیتا ہے۔ اس کے باوجود وہ ڈرتی رہتی ہے کیونکہ وہ تائی کو بالکل بھی پسند نہیں ہوتی۔ ڈرامے میں دکھایا گیا کہ اپنی اولاد کو جیسے بھی ہو اپنے ساتھ رکھو، کسی کے سہارے نہیں چھوڑنا ورنہ دنیا انہیں اپنی ٹھوکروں پر لے لیتی ہے۔ تو ویورز، یہ تھا ہمارا آج کا کاؤنٹ ڈاؤن جو سپر ہٹ ڈراماز پر مبنی تھا۔ ملتے ہیں ایک نئی ویڈیو کے ساتھ، تب تک کے لیے خدا حافظ۔